අයිබෝවන් අන්නේ හසයෝ කියලා හැමෝම සාදරයෙන් පිළිගන්නවා මගේ YouTube channel එකට. ඉතින් මම දැන් අන්තංගට ආවා මේ දවස්වල කොරියාව නිවාඩු නිසා මගේ වැඩ වගේකට. ඉතින් මට හිතුණා මේ මං අන්තංග වල තවත් වීඩියෝ එකක් කරලා තිනෝ කලින් ඒකත් ගිහිල්ලා බලන්න මගේ YouTube channel එකට. මං ඒකේ link එක දාන්නම් උඩින්. ඉතින් මට පෙන්නන්න හිතුණා මේ අන්තංග කියන්නේ කොරියාවේ මේ හැමතැනම තියෙනවා. कोरियावे जनता कोरिया राज्य विसिंग करला देवाल मट पुट पिना मिथन मे अवट विन मे हदलती मे कुड़िया पुटा मे पिना अपने लंका इवा देवाल मे नी पुट बला मेन मेकदम ये कुडे दी मेक मे अवटमें दी मिथन मे मे कुलवा අපුලන්න ඒ වගේම මේ පහත් කරන්න පුළුවන් මේ මේක මකන වැඩියෙන්ම තියෙන්නේ මේ රස්නේ කාලේ තමයි මේක මේ අටවලා තියන්නේ රස්නේ නැති කාලේ සීත කාලේ නම් මේක මේ බාලා තමයි තියෙන්නේ මේ බලන්න ඉතින් කොරියාව රජය විසින් මේ කරලා තියෙන්නේ මේ මහ ජනතාව වෙනුවෙන් පහසුකම් ඒ වගේ මෙතන මේ තියෙනවා ස්මාරකයක් හදලා තියෙනවා මේක පොඩ්ඩක් පෙන්වන්නම් මේක මේ වතුරු මල් හයි කරලා තියෙනවා ඒකට වතුරු මල් නම් දාලා නැහැ හැබැයි मे बल मे गोट लसन एक स्मारक मे बल मेक महिता मे कलगल अदपेका बेन मे मे गल उड़ उड़ लसन अहरला तीयला तीयन मेके अतर दिबना गोड लसन बलाकंड दिबना मेतना तीयन कलगल मम हिता तीना बला मिथना कोरिया तिरसुदू रटाक नम तिरसुदू रटाकुनाट संहार आई अपरीशुद करण आया तिन्नी एक्तर मे कोरिया की कुम तेनम तीन रटाक मे गोड़ा पिरीशुद तम तीन रटाक मे बला काल बील तीर तीन हेटी अभी गुड पिछराट गी बलम इसरा मे मालू टैंक आप अभी एकपड बल इधर मालू मंगाने मे इतना मेवा मालू मिलती गंट तीन टैंक पड़पी अट इन बेलो पन फिटिंग इन मेकिना
කල්ලෝගයක් මේ මෙතන මේ සිස්ටමක් මේ පණ පිටින් මාළු හදලා දෙන දැනක් මෙතන මෙතනින් අරන් ගිහිල්ලා මේ මාළු පණ පිටින් මෙතන මේ කෑම වර්ග හදලා දෙන දැනක් මෙතන තියෙන්නේ මේ මේ මෙතෙන් මේ ගොඩාක් තියෙන සමහර කෑම කඩ තියෙනවා ඒක ගොසරි බඩු කඩ තියෙනවා ඉතින් මේක මේ මේ බිල්ඩින් දෙපැත්තම තියෙන්නේ මේ කඩ මෙතන මේ මෙතන කෑම කඩයක් මේකත් එහෙමයි මේ ගොඩාක් තියෙන්නේ මේ කෑම කඩ කණ්ඩ යනවා ඉතින් මේ මමත් මේ පෙන්නන්නම් මෙතන මේ තියෙන ලොකු මේ මේ සුපර් මාකට් එකක් ඒක ඇතුලේ තියෙනවා මේ ඔය පීසා වර්ග කෑම කන්න ඉතින් ඒක ගොඩාක් අඩුයි ඒ වගේම මේ බීම තියෙනවා ඉතින් අපිට බීම කප්පයක් ගත්තම බීම තියෙන අපිට ඕන තරම් ගිහිල්ලා බොන්න පුළුවන් ඉතින් මේ මම පෙන්නන්නම් ගිහිල්ලා අපි ඇතුලට යන් එනවා මේ මෙතනින් මේ ඇතුලට යන්න ඕනි पीसा एकाई भीम मनोहारी कोला इतने कोला मी आपके काई ऑर्डर कर ला इतने समझो ना इतना बोलना
මේක බොමු හැක් ෆයිට් එක දැන් තමයි තියෙන ඉති කරන්නේ මම මෙතන මෙතෙන්ට දාන්න තින්නේ මේ රයිස් ටික ඉතින් මෙතෙන් දාන්න बलाट वीडियो विनोद मनोहारी दरला हम बला तीन पलतूर इलाकों वयस एक्टा कसुवाने गुड़ा काचीला करें मे वे पेमेंट इकट बड़के मनोहर दिखाई मेक तम अंसा स्टेशन अतन गलती अंसा योगी अरे अत इध बाल मिथना वाहन पाक वाहन पाक ආබාධිතය අරන් ගින වාහන වලට වෙනම ස්ථානයක් වෙන් කරලා තියෙනවා මේ බලන්න මෙතන මේක වෙන් කරලා තියෙන ආබාධිතයට විතරයි. ඉතින් මේක වෙන වෙන අය කිසිම කෙනෙක් මේ වාහන පාක් කරන්නේ නැහැ. අර අතරන් තියෙනවා මේ සිගරට් බොන්න වෙනම තැනක් වෙන් කරලා මෙතන ආන් අතන මේ අර කට්ටි වගේක් බොන්නේ. ඉතින් මෙතන මේ सिगरेट बोनाइट विनम स्थान वें करना तो मे स्टेशन स्टेशन की अर बल अतने रोड पुट वेना मिथनी अंडपुटी मेक विन मैं रोड पुट वेंगे अफास पड़पे अफास मिथन मेतन तीन पड़ पे पास मेतन मे कदल तीन मिगता अंसा स्टेशन इकट मे बस मेक रीचार्ज कर मेसिन तमें मेक इधी बैलेंस बला मेक मेतन दम मे मेतन बैलेंस मेक दिखाई का बैलेंस मम्मी वंग तीन मैं तल का पहा तीन मे मे पहाती मत मैं कांग्रेस मेकअ तीन चुनम पहा मेतन मे चुनम पहा मेतनी तल द मेक संपूर्ण मैं चुनाव हमारा मैं मगे तल रीचारजरा तीन मैं कार्ड मम गई आप तल्ली बेटे बला कार्ड बेरेन्स बेटे तीन
මෙතන මේ කාඩ් එක ගහලා අපිට ඇතුළට යන්න තියෙන්නේ. ඒ වගේම තමයි මෙතන තියෙන හදිස්සියක් වුණොත් මෙන්න මේක ඔබලා කතා කරන්න පුළුවන් මේක ඇතුළේ ඉන්න නිලධාරින්ට. අපි නම් උතරට යම් බලාගෙන मेतन मे रतुपाट इंगी इहपेन इन आयट इतर एंड पुड़वाणी अतुल इन आयट तम कुलपाटे मे मित मेटी आप मिथनी मे मिथनी आटे के मिथन बैलेंस इतना मेक अल्लुक अभी एंड पुड़वा मे मिथन तीन इन पेड़ एन पेड़ इध मत एंडोनी मे पेड़ मे पेड़ मे मे पे टोल स्टेशन अभी वैद्य पेटी मट आंडोनी टोल पेटी मैं मिथन मे मे मेके आने मिथन आने पड़ी पे निकटा मिथन मे स्टेशन मे मिथन दी पोल मे स्टेशन दी ऊट मिथन मे कोची गहन याट पहाल मिथन दीना स्टेशन बहिंड विना मिथना लिफ्ट खाई कल्ला इकट्ठा मेक मिथन तीना मिथन मे दुरे तीना लाच दूर एंडल तीन सही पेन है मिथन मे वे गल तीन आबादी लाची दी एंटे गीयपुहाम मैं मिथन तीनवा मे मे तीन आबादी रोज पुटू नीन तेना मे मिथन तीना मे आबादी लाची इक बैसीकल अतरे मिथन मे रोज पुटन अतरकल्लाट मिथन मे अभी मेकिंग अलगें इन गुला कोई बल मिथन मे को भाषक तीला तीन मन की मिथन तीन मे गबिनी मऊर विनम अदान मे मे तेंग गबिनी मऊर एर वे कटी हिटी मे मे तेंग कवर वादा कुरियादे मे ये मेन विनय हदागन तीन विधि मे सिंपल कवर मे कटी गुड़क नींपल नस्ते कटी वाड़ी अभी सिंपल बल तरह मे वे कुछ दीन के कोई कोई अंत हदी दी मे मित्र वायसकायट मे एंड तीन तेन मे बल मिथन मे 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 लाची गाड़ी मे वायसकायट वाड़ी तीन ते मे मिथन मे वायसकायर विन कवर वाड़ी विने से हेम तेन तीन हेम मे बल मे मित्र तीन वायसकाय अदा मिथन सामान्य वाड़ा इतना मिथन तीन मे गमी मऊर उंटे वाड़ पुलवा इतना इंका मे कुरी तम कोचिंग वे ये विशेषित बुद्धु ये विनम विशेषित इतान व्यंकर तीयनवा तीन अब चैनल सब्सक्राइब कर सब्सक्राइब कर मम कुरी मे वे वीडियो तमें करानी मगे चैनल के तीन तब वीडियो दिन ये बल्कि तब वीडियो हम दिन आटे विना दवा जय वेवा।